दुगो सखी के बियाह भइल। तोनी के बतियावो सर रोल में आओ बतिया रोल में आवाज बोल। एगो सखी कली के ये सखी क्या सखी हमार गवना तहार गवना हमार बियाह तहार बियाह एके साथे भइल। एगो बात बताओ तहार बलमुआ का करेले? एकर बलमुआ सोयाबीन फैक्ट्री में काम करेले गोली आवेले। एगो कहलस कि हमार बलमुआ सोयाबीन फैक्ट्री में काम करेले। दूसर के कहलस तो तू बताओ तहार सैया का करेले? दूसर के कहलस कि हमार बलमुआ कोनो रात आवेले आ कहले कि उठ बिहान हो गई। कोनो रात आवेले आ कहले कि उठ हेने सब हेने अब सट अब नियरे अब देखिए हो कोनो रात आवेले दुखाता कैसे दुखाए लगो? बेरा तो अभी नहीं खेल भइल। सही बात कोनो रात आवेले आ कहले उठ हई बेलनवा धर ले आई बेलनवा धर बा धर के आदत है। कैसन फेल होल बा? कैसा महसूस हो रहा है? काहे हमार बलमुआ किसान हवे कौन पियाले कहले के धनिया कमा के आवतनी हई बेलना धर आ दुगो रोटी बना के दो। अब बेलना के मतलब तू कहीं और पहुंचोले बड़े तो हम का कह सकते ए बाबूआ एही बतिया के भाव लागल का कि अमावा के चौकी अखड़ा हो खबे तलौकी डांस ला लोगी का लौकी रे डांस लोगी अब का लोगी। लेकिन यही चैतवा में एगो गीत गौले बने भैया एगो बढ़ जा खाली एगो बढ़ जा भाई एगो सखी काली की तारा घरे का बा कलस की हमारा घरे कुछ नहीं थे। जब 4 बजे भोर में हमार सैया जी हमरा के अकवारी में धरल अकवारी में धरल तब बुझाला कि उहे एसी उहे कूलर उहे फ्रिज हो आ गीत गवतिया की का गोल से बबुआ कि एसिया कूलर के अरे हवा तीत बा गमछा द हमार ए सखी जानता रो हमार सैया ई कहां हाथ धर करो हमार सैया भी महल अटारी नहीं थे एसी कूलर नहीं थे। लेकिन एगो बात जान लो कि एसिया कूलर के अरे हवा तीत बा भैया ए सखी रे भरा रे चैतवा सैया के गोदिए नीक अब ले बोलू तो कोई दिन नया बनौला होता गाना चेंज भइल भैया। हां भैया ए सखी रे रमणी रखो हर हर रे चैतवा सैया के गोदी नीक बा चैत देखा मारा लेने के सिटी दादा तल्ला कि एसिया कूलर के हवा तीत बा एसिया कूलर के हवा तीत बा ए सखी रे घर रे चैतवा सैया के गोदी